के बात जी, कोई मुहूर्त है के? किमे तारण ना आए ना गाड़ी में ते, कई देर लगा दी। मन्ने ना बेरा, तेरे चक्कर में मेरा और दिमाग खराब करके धर रखा। मुहूर्त तो मैं बता दूंगी, सै अक ना है। मुहूर्त की बाट देखा ना, तन्ने तो मुहूर्त पूरे कर दिए होंगे और नाश तो तेरा गया है, उसकी के कहना है? तन्ने एक बार भी इज्जत के बारे में ख्याल ना आया के? इसके घर आळां ती कही कोन्या के किमे? मन्ने तो भतेरी कही थी, कुत्ते इतरी है गड़गड़ावण लाग गया। पर के करता, अगले की तो शर्म मरे रही आख्या की। मन्ने तो अपनी इज्जत प्यारी से, ल्याणी पड़ी है, और के करता। या उस कुत्ते की कुतिया है जिसने तू लेके आया है। मन्ने तेरे तै न्यू कही थी, मखा चाहे किम्मे हो जाइयो, जो म्हारी बात हो रही है ना, वह पूरी होनी चाहिए। अर तन्ने के फोन घुमाया है? वा तो न्यू की न्यू आवेगी, हैं? कूलर ल्यावेगी, टीवी ल्यावेगी, बेड ल्यावेगी, एसी ल्यावेगी, गंडासा ल्यावेगी, चूल्हा चाकी सब किमे ल्यावेगी। ल्याई ना पूछड़ा भी, गाड़ी में आई है, वा भी म्हारी आली में, हैं? या आई से, एकली आई से, पर कोई बात ना, तू किस मर्ज की दवा से, इनने इनकी सारी गलती गिणवा दिए। इनने के करना चाहिए था और के नहीं करना चाहिए। इब गलती गिणवाया। नू बताओ, गाम में तो सारे इब थू थू हो लेगी, अक किम्मे कोन्या ल्याई, खाली नंगी बुच्ची आई से। ना। ये धरती में टिक रहे थे इनके। गलती गिणवाण का फायदा के, मन्ने एक बार न्यू तो बता दे। अरे तो जो चीज इब ना आई है, वो आगे आ जाएंगी। तरीके और भी भतेरे होया करे। तू इसने घरां तो बाड़ एक बार। आगे की बाट देखां के? हाँ। हैं? कद मरी सासू, कद आई आंसू। सारे काम हो जाएंगे, तू एक बार इन्हें भीतर तो लेके आ। भीतर? हाँ। मैं मेरी सुसरी ना गाल में तै ताड़न ना हो रही हूँ, तू बेला भीतर लेके आ। अरे उड़े ताड़े ती ली आए, हर तो भीतर जान में के जा सा, सारा खेल गेट के भीतर चालू होगा, गाल में के कर लेगी, लियो इसमें। ले बारणे। ये जम के इसमें जमाए। पता कैसे? अरे ना! लतड़े भी देखो रे लोगो रे, देख लो के पहर कै आ री है। के बात? इस चीज का वेट करने लग रही थी ना? क्यों के जीजी? इस घर में बहू कोनी, नौकरानी बन के आई है तू। रांते के साथ मेरे तो पूछे के है जीजी। एक बार भीतर बड़, जीजी तसल्ली तो बताओगी। चल, करूंगी तेरा स्वागत। जहाँ ना पहुंचे रवि, वहां पहुंचे हमारे कवि। के सोच के इस घर में आई है तू? हैं? गोली फांसी खाकर मर क्यों ना गई? अरे न्यू बेरा कितना ठाडा घर है यो। अरे एकलौता भाई मेरा है, और तू आ गई उसकी किस्मत में, फोड़ दिए ना तन्ने उसके और म्हारे सारे परिवार के। हैं? के को है तेरा काका जी, हाँ? के बड़े बड़े वादे करे था, यो देऊंगा, वो देऊंगा। कड़े गई वा लिस्ट? हैं? बारात में जितने भी आदमी जा रहे थे, सारे बेसरान लाग रहे थे। वो खाना था? हैं? कुत्ते भी ना खाओ उस खाने ने। रसवे बावे है, उड़े खा पी के मर जाती। अक ठाडे घर का शौक था, हैं? अक मौज उड़ाओगी तू आड़ै आके ने। मन्ने तो कुछ भी ना बेरा था। तन्ने सब किमे का बेरा था। ठीक सै। अरे एक बात सुन ले, बहू की हैसियत तो रहने की ना कत्ती भी जरूरत नहीं है। नौकरानी बनकर रहोगी इस झुंड में। अरे म्हारे हिसाब तो चलेगी, जुकर मैं कहूंगी, जुकर मेरी माँ कहूंगी, न्यू चलना पड़ेगा। तन्ने रोज तिल तिल करके मारूंगी मैं, देखिए। जो मेरे भाई के कर्म फोड़े हैं ना, उनका बदला तू रोज देवेगी। भूखी तिसाई। कमरे में। हाँ, के करां साहब? करणा के है, जो चाहवै वो करे। मन्ने तेरे ती रोकी है किते? अक आड़े रहण दे, उड़े रहण। इसके काम देख ल्यो। एक बात बता बाबू, मेरा गाम में बेइज्जती हो रही है, मन्ने उड़े नू कह राखी थी, अरे मेरा साला ब्याह हर महान इतना धन आओगा, मगर मेरे तै भी देंगे किमे न किमे। पर के हाथ पे तो किमे कोन धरया उनने तो। किस तै कहण लाग रहे हो साहब? सारी इसी तिसी बाबू की हो रही है। उड़े जा उनकी कॉलर पकड़ ले ना, तो या कहाणी कोनी बननी। अरे, सही कह या बात तो भाई तू। रोक आई के? हाँ, रोक भी आई और तसल्ली तै उसने भी समझा आई। अर इब तम भी समझ लो, उस ताईं खाणा इतना ही देणा है जिस तै वा जिंदा रह सके। देणा है क्यां नै सै, भाण मर जाण दे नै इसी नै। घल जावांगे सारे भीतर, देणा है क्यां नै सै। घाल दिए रे इसने बुढ़ले नै, इसतै फालतू के घालांगे? अरे मन्ने के कर दिया रे? ये देखिए, ये। और क्या करेगा इस तै बाद? इस तै फालतू भी किमें होणा रह रहा के? भाई। बुड्ढा हो गया था के? और ब्याह दे यार किते। जै है ना, यो न्यू कह दिया ना। जाम रखा है और ब्याह दो। हैं? अरे क्या चीज का तोड़ा कोनी इस घर में, सारी चीजां ही मौज सै। अर मैं रिश्ते पर रिश्ते ल्याऊं था, फिर थमने न्यू कही, अर अड़ै तै धन घणा होगा। ना, अपणे करे होड़ा नहीं ढका ना बाबू। अरे तुम, मेरे तै तो गलती होगी, लेकिन इब तम सुधार लो, तम सारे इकट्ठे। ना, ना बाबू, यो तेरी वजह तै भुगतण लाग रहे हैं। गलती तन्ने करी है ना, सुधारे भी तू होएगा। तो एक कमरे में मन्ने रोक दो। सुधर जाएगा उससे, सब किमे ठीक हो जाएगा। कमरे तै रोक्या था। बेबे। अरे उसने भी कमरे में ना रोको, काम का पीट दियो पागलां की ढाल उसने। हाँ। मेरे अरमान पूरे हो जाएंगे काम में पीटण तै, हैं? मेरे तो मन की मन में रहगी, एक भाई था, न्यू सोची थी इतने रंग चा लाऊंगी, या लेके आऊंगी, इसी बढ़िया बढ़िया साड़ी लेके आऊंगी, इसी टूम ठेकरी लेके आऊंगी, किमे भी कोनी लेके आई। बेटी रंग एक जो चीज नहीं ले आई उसके बारे में रोणा के सै, न्यू सोचो आगे करणा के सै। करणा क्या हो था? बढ़िया तो इसने दुखी करो, अर इसका चाचा लागे सै कि वो बाप सै, उसने पकड़ो अर उसकी करो खराब माटी। मैं न्यू कहूं सूं, कोडा कोडा रपिये दे के जागा वो तो। इब तो दे दिए होंगे। अरे बाबू, तू ना बोले बीच में। बाबू देख, तू कोनी। इब भी न्यू कहण लाग रहा सै, ये इब तो। अकल तै काम ले ले, उस टाइम पर तो ना उनके माणस भी खड़े थे और गेले बरात आले भी खड़े थे। तो के माणसां नै बेच बेच रुपये लेंदा ना बेटी। इसने घर नै लिया है। इब तो माणस कोनी हटदे होंगे किते। बेइज्जती तै डरदा माणस किमे भी करे, किते तै भी ल्यावै पर ल्यावै। अरे इसे के धरतियां माटी करे थे उनके जमाए। अरे मौके की जगह पर तो बोल्या कोन्या यो। ताम जब ती उड़ै खड़े थे ना, इतना तो सब किमे था ठीक है। ताम माड़े इन्ना उन्ना होए अर बाबू नै काम डोब दिया। अरे भाई मैं बताऊंगा कति सच्ची बात। भाई, उन्हें काम ला लो और उसने कोल्हू बैल बना दो कति, और वो इतना ताड़ दो, इतना ताड़ दो, और फिर जो मांगोगे वो चाचा बाबू जो भी सै उसका ल्याके देगा। अरे जब नहीं तो ये पूरी करवा लो, और क्या तुम इसके हाथ पां काट काट के बेचोगे मेरे? वाह भाई, वाह। कसाई सां, हाथ पां काट काट बेचांगे। किसी बात करण लाग रहे हो बाबू? अरे अणसुच्चा आदमी अणसुच्ची बात जाणे है। सर पाड़न ना हो रहा था तो। अरे बालक बुद्धि कोनी तेरे में, बालक ब्याह दिए थे ना दोनों तेरे। न्यू तो देख ले। कम से कम न्यू तो देख ले, मेरा जमाई मेरी गेल आ रहा है, उसकी के इज्जत रहेगी? छोरी घरां बाट देख रही। अरे मैं तो गुट्ठी भी कोनी पहर गया, मामा का उड़ै पर आऊंगे, इन आंगलियां नै कटवा ल्यूं इब। बाळ्या की। मैं कोनी साहब, बाबू के चक्करां में तो जा तामान को गुट्ठी तो घणी दूर की बड़ी बात होगी, जब बाली भी पहर लो कानां में। अरे रिश्ता जिस दिन होया था ना, उस दिन इस आदमी नै मुंह माथा फूक्या था। अब सारी तो लुगाइयां की चैन गुट्ठी आऊंगी, सारे मर्द माणसां का न्यू आवैगा। पहली तो ढिंढोरा पीट दिया। हाँ। अरे सारी चीजां छोड़, उसका फोन कर, उसका। कुल मिला के वा टपाणी थी। मैं पहले ही न्यू कहूँ थी, इसका कोई वाली वारिस नहीं है, माँ बाप नहीं है, मत ना यो काका काकी आला फंडे नै बीच में बाड़ा। बाबू नै बोले ना, इनके माँ बाप नै जो जमीन जायदाद किमे छोड़ रखा है ना, छोरी नै देवेंगे सबके में। ये दिया बाबू। ए बेबे, रुक जा, उसने बोला पहले आड़े, उससे का हिसाब होगा। साहब वाली मान ले एक बार। हाँ, फोन मिला उसका तेरे। बटे वो सही कहे, मिला फोन। बटे तो सारी सही है, का है, हाँ। पता ना के करया। अरे तो इब तम कर लो, धरती थोथी। बीच में ना बोले, बीच में ना बोल रहा है। बेटी, नू ना लखाओ। उसने न्यू कह दिए, भाई, फोन ठानते हैं, तू मेरी बात करवा। हाँ, इसकी करा दे। मेरी करवा। तो धरती पलटेगी। ये तो जो बाबू, एक बार ठा लेण दे, फोन ना कर लेण दे अपने बात। एक बार कर ली साहब, जब पहले नाक मारण लग रहा है अगला, व्यस्त आओ से, कौन डालता? बाकी तम ठीक तो हो ना चाचा? ए, मैं तो ठीक सूं, पर एक बात है बेटी, उड़ै जांते भूल गई मन्नै ना। तड़के की बाट देखण लाग रहा हूँ, कोडे ना फोन आवै छोरी का। पर ना देख ले। चाचा, इसी तो कोई बात ना है। भला पीहर के भी भूले जाया करें के? पर न्यू होगी थी, तमने तो बेरा है, नया घर है, देश बिना की तो रस्म करी है इनने, वो काबे ना आया मन्ने तो। फिर न्यू बता, सारा काम सही निमट गया ना? हाँ, हाँ, जमा सही निमट गया। और चाची ने किमे खाया पिया है कि ना? एक खवाई थी दो रोटी, वा तो नाटै थी, न्यू बोली, मन्ने भूख ना लाग रही। पर बेटा, ये सही बताऊं, तेरे बिना जी भी ना लाग रहा। हाँ चाचा, सही कहो, कुछ दिन तो इब घर सुना सुना लागेगा। तेरी आवाज किमे माड़ी माड़ी सी लागे है। इब हमने घणी याद मत ना करया कर तू। इब तेरा घर परिवार वो है बेटा। ना ना, मैं कित याद करूँ, बस चाची की थोड़ी आसंग ना थी ना, मैं तो ज्यां तै पूछूं थी अक उनने किमे खाया पिया है, दवाई पाणी ली है कि ना ली है। तन्नै अड़े की चिंता करण की कोई जरूरत कोन्या, मैं सूं ना, मैं अपने आप ख्याल राख लूंगा। हाँ चाचा, न्यू तो थारे पे भरोसा है मन्नै, तम सब संभाल लोगे। ए तू अड़े की टेंशन कती मत ना लेवै। बस मैं तो न्यू चाहूँ बेटा, तू खुश रहवै, अपने सासू ससुरे की सेवा करै। अर देख, कोई भूंड मत बंधवा दिए। किसी बात करो चाचा, थमनै इसा लागै अक थारी बेटी कोई इसा काम कर सकै है? ना ए, तेरे ऊपर तो बेटा मन्नै अपने तै ही फालतू विश्वास सै। बस। अच्छा चाचा, चिंता ना करो, थमने मेरे खातर बहुत बढ़िया परिवार ढूंढ्या है, सब बहुत बढ़िया है आड़े। तू राजी तो सै ना, बस न्यू बता दे। हाँ चाचा, जमा राजी हूँ मैं तो। चल, चल ठीक सै बेटा, हैं? निमटा ले काम नै। क्यों घणी हाण बात करी, खामखा बेरा ना के सोचेंगे। ठीक है चाचा, ध्यान रखियो। ठीक सै बेटा। हाँ रे, तू तो न्यू कह था मेरी छोरी न्यू। क्यों? के हो रह्या सै? या तो कती मौज मारै सै, तन्नै तो घणा बढ़िया घर में ब्याह दी छोरी। फिर तू राजी कोन्या? तन्नै काम तै इसे करे थे अक छोरी नै उलाहने मिलैं? क्यों? के कर दिया मन्नै? अर रही बात, तेरा इतना जोर क्यों आ रह्या सै? मैं के आड़ै पैदा ना हुई थी? फिर कसर छोड़ी तन्नै क्यां की? इब म्हारे धोरै सब काम वसूलण लाग रही है के तू? तो के काम बकस दिया तन्नै? अरे बता रह रही सै। और के? तू और बनवाऊंगी। और के रह गया इबे? तन्नै हंगा लगाण की जरूरत ना सै। अच्छा, तू पहरी धड़ी पक्का सोना, तो मेरा कोनी बणदा के? फिर तू अगले कै जाके मार छाती में टक्कर, जिनकै ब्याही जा रही। क्यों मारूं अगले कै? बूढ़ी हो रही सै, फिर भी तन्नै टूमां तक बिना ना सरदा नै। भाई नै रपिये न्यू नाम करवाए थे, अक छोरी का ब्याह हो ना, तो क्यां ए चीज की कोई कसर ना रहवै। मेरे भी अरमान थे, अक छोरी नै ठाठ तै ब्याहूंगा, पर ना, आधे तै फालतू सामान तै पहुंचाण भी ना पाया उस धोरै। इसकै न्यू भी शर्म कोन्या, बिना बाप की बेटी सै वा। हाँ। हैं? ब्याह होणा में करया करै लोभ, कौन ना करता? तो बेटा करवा तो दी, और कितनी करवावां? गैल गैल सारी टूम बनवाई सै अपणी। म्हारा ढूंढ बेच दे के इसकै खातर? तो फिर के बिजली पड़गी? और मैं तन्नै कहूँ, तू मर जांदा, वो जिंदा रहंदा मेरा भाई। देख री, अच्छा था वो। बेफालतू में बोलण की जरूरत नहीं है, ये काली जबान नै तेरी नै बंद राखिए। यो मर जांदा तो हम कड़ै बड़ां रे। मामी, वो तेरी होली है, मेरी माँ तै किम्मे मत कह दिए। तो तेरी माँ नै कोनी समझांदा भाई तू? तो के समझाऊं, घर की छोरी है, इस घर की आ, किमे मांग लिया फिर तो साबत उम्र का ठेका ले रखा सै के हमने? तो हक ना है के इसका? तेरी छोरी का ब्याह था, गैल गैल इब इसका के हक लेण का था भाई? ना, ब्याह दी, ब्याह दी ना, भेज दी सासरे। बख्शा कोनी था, अरे तो ल्यूएंगी। अरे तन्नै जोटा मारना चाहिए था, तेरी भी कदे लागै सै। ओ भाई, सीधी सी बात सै, बुआ मिस दी अर भतीजी मिस लिए, ये मेरा लेण का नेग भी सै, और देण का था वो मन्नै दिया भी सै। भतेरा दे दिया हमने, ये म्हारे बस की ना सै। बहू होया करै ना बहू। के दे दिया तुमने? मेरे कहना सुणे। के दे दिया? बहू होया करै ना, वो बराबर की होया करै, अक मेरी भी टूम बराबर बनवाइयो, छोटी की बनवाओगे तो। तू छोरी सै और छोरी का कोई हक ना होया करदा। बुआ बाणा का हो सै, तू तो किमे ल्या कोनी, भूखे नंगे घरां की सै। हाँ। बिना देण दिए। ये मेरे घर के गुदड़े लाद ले, मेरे का तो जिसा ब्योंत था उसा भतेरा दे दिया। ये आग दे दिया, जिसी तू भूखी आई सै, वो इसने सिखा सै। बस माँ, रहण दे, देख लिया, ये कोन्या तन्नै देख के राजी। एक बै तेरे धोरै फोन आवैगा, जब्बे भाज लेगी, चल तेरा मामा के न्यू हो रहा है, इब तेरा मामा बीमार हो गया। अर ये सोचैं तेरे बारे में किमे उल्टी सीधी, तेरे ऊपर आलम लाण लाग गे, इसने तो न्यू करवा लिया, लोभण है, भतेरी हो ले मामा, और नहीं उठाएगी। ढंग तै बात कर ले रे, जिसी माँ सै उसा ए पूत जाम रख्या है। क्यां तै भाई, क्यों इतने लोभी बण रहे हो तम? कमा के नहीं खाया जांता? जै कमा के खावैं रे, तो न्यू लोभ दिखावैं रे के ये? क्यां नै तै ना समझण दे रे? कच्ची की बोरी भेज दी तन्नै, कमा के खावां सां। रहण दे, तेरा तो न्यू लालच भरया रह, तेरे माँ बाप जिया करदे जब भी न्यू ए, भर दो मेरा सब क्यां ए तै, भर दो मेरा सब क्यां ए तै। वो बूढ़ा बुढ़िया नै भी जीण नहीं दिया करदी, हलक में डंडा तारे रख दी उनके भी। फालतू जबान लड़ाण की जरूरत ना सै, तन्नै कद बोरी भेज दी मेरे घर नै? कमावां सां अर खावां सां। सिर पै चढ़ा राखे तन्नै, एक एक चीज गिणवा दी नहीं बे। भूखे घरां की सै, आए गया की। मैं तो भूखे गिरे उड़ा। तम सो ना छक्के खानदान के, वो ए बहुत सै। अरे, किमे भी बात हो, तीज त्योहार पे, सब क्यां ए पे, जब रोला मचा देगी कि यो क्यों भेजा, यो क्यों ना भेजा, क्यों? के सहन करो सो, दुनिया के भाई भतीजे करें सैं। बुढ़ापा में टूमां बिना तो इसके सीधे कोथली भी ना जा, रमझोल गड़वाओ इसके खातर। है गई बीती। बड़ा के कह दिया, राजी खुशी में उस समय लागे कहने। ओ भाई, थारी म्हारी ना निभै इब। अरे बेबे, अपने घर नै जा, म्हारा पैंडा छोड़ दे। ओ भाई, न्यू ना जा, इब तो मेरी गलसरी और ल्याणी सै सुनार कै तै, और मेरा तिल तागा देना वो दे दे। और लड्डू बांध दे 10 किलो। गलसरियां भरोसे रही रहेगी के तू? इतनी बेइज्जती करवा के इतना आड़े रड़ा है। ना। ये तो वे रोवेंगे। ये बताओ, ये लगड़ा के ले जाएगी बेटा, यार, तई की। ना है मामी, इसी हमने क्यां की जरूरत ना हो इसे देण आले। फिर क्यों मारा छेड़े? असली लाड करनी है तो मर गए, ठीक था हमारा मामा बड्डा। एक बार किमे कहनी जरूरत थी, मामा या चीज चाहिए, कहण तै पहले तो हाजिर कर यार तू। अरे यो तो चीज ने गिनवाण लग गया। बेटा। ना, तम नहीं बेच जाओ तमें। ओए कह दे रे, भूल गया, ना बुला के राजी, ना कदर बाण बेटी आई। हाँ, तो कोरे बुला के राजी। अब जाओ घर में। राजी, ना बाण देख राजी। कदे आड़ै आवे बुलावे तो सर पे धरने पड़ जाते ली। मारे तो कर दे कर रे, जू तुम्हारा सो। गरीब ले आ बैग ठा के, मैं तो ना राजी, अड़े रह के भी राजी को। हाँ, जा, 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 जा। ले जा इसने भी, चल। अरे भिखारी, रुसा दिया मेरा छोरा। और तेरी देहली पे ना चढ़ूं तो हमने क्या थी राखणी सै, क्या थी बुलाणी सै? मर जान तो भी बेरा ना दे। हाँ, तो तेरे खातिर मर लिया मैं। जा, गाम राम फूक देगा, फूकेगा तो हमने। मैं देखा, तीर रह गया मेरी आड़े। ना क्या ना, छोड़ जा, तेरा ले जा उंज बाहर के। कदे और के मैं घाल ले, देख भी लिए जाके। के ले जाएगी उधर है, बैग ठा ले जाएगी, लेकर जाएगी अड़ते। हाँ, थारे ले जाऊंगा, टूम से। अरे जा, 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 भगवान थारा भला। दुनिया का तू पैर ओढ़ लिए। आ जा ना माँ, तू ट्रक टूमागा। लिकड़ो अड़ते, क्यों छाती का पाला रे? माँ बेटा, छाती का पां लगा दिया म्हारा तो इन्ना जमा। अरे तेरा रोया कर दी ना, इसने सिर पर चढ़ाओ, बुढ़ापा में ना होया करे बाण बेटियां का इतना, म्हारियां का को पुगदा ने। बुलाऊं जब मुश्किल, ना बुलाऊं जब मुश्किल है, मर तो मेरी आजा सै ना। कह गई होगी बे, तू मर जांदा। हाँ तो सुन भी ली ना बराबर में, आज पाछे बढ़ के दिखा दियो। हाँ। सुनोगे? मन्ने बात करनी थी थारे ते। बोल। बोलूं के, एक बात बताओ, सवेरे की सांझ होगी, तम एक बार भी ना कमरा में आए, ना तमने न्यू पूछी मैं ठीक हूँ ना, के बात, कोई गलती होगी मेरे ते? गलती कोनी होई थारे पे, थारे पे होया सै गलता। अरे तन्ने जब ब्याहण गया, उड़ै जाके तन्ने म्हारे घर क्या ही बेइज्जती करवाई, अर जब तन्ने आड़ै ले आया सूं, तन्ने मेरी बेइज्जती करवा राखी है, सारा गाम थूकै सै म्हारे ऊपर है। इसा तो मन्ने मेरे घर क्यां ने कोई काम ना करया, तम तो अपने परिवार की भाषा बोलण लाग रहे हो। न्यू तो सोच लो कम तै कम, सात फेरे लेके आई हूँ थारे गेल, अर अपना घर परिवार थारे सहारे तो छोड़ के आई हूँ, अर तम ही मन्ने ना समझ पा रहे, न्यू क्यूकर जिंदगी चालेगी? हाँ, तो इसी जिंदगी मन्ने चलाणी भी कोनी। अर मेरी बात सुण, जो तू ये कहण लाग रही है ना, बोल, तू के सोचै है, मेरे घर के गलत सैं? बोल, बोल, जबान कोनी के? वो तो तेरी बतेरी तर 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 जबान चालै सै, ये क्या हो गया? हाँ, तो या बात तो तम खुद सोचो ना, कोई नई बहू का स्वागत न्यू करया करे के? तेरा स्वागत मैं इब कर दूंगा, आगी बात समझ में? घणा ज्ञान देने की जरूरत ना सै, और तेरा मेरा कोई भी रिश्ता ना है। न्यू क्या कहण लाग रहे हो? अरे थारे गेल रिश्ता ना तो और किस गेल है? थारी ब्याहता हूँ, लुगाई हूँ, अरे इससे बड़ा के सबूत होया करे एक रिश्ता का? ब्याहता तो तू जद होवै रे, जो हमने मांग्या था वो द्यो, और ये सूखे पाके रिश्ते मैं ना मान्या करता। अच्छा, धन जरूरी है, लुगाई अर उसके गुण जरूरी कोनी थारे खातर। मेरी बात सुनो, जितना भी होता उतना तो मेरे चाचा ने करया है, और मेरे के माँ बाप जीवैं हैं, न्यू तो सोचो तम। के धरती माटी के रेशम थारे, हैं? अरे साहब मांगे के लिया था, इतना तो सब देवां अपनी बेटी। अरे मेरी बात सुणे, तू है ना एक तो घणी जबान ना चलावै, जबान ना चलावै। आई बात समझ में? मेरी बात सुणे, जितना कहा जाने उतना है। बोल। ठीक है। हाँ, मेरी बाहण आओगी, वा संभाल के जागी तने। मेरी माँ आओगी, वा संभाल के जागी तने। और जी करेगा तो मैं संभालूंगा, घर का काम करेगी सारा आगा के। इस घर में तेरी हैसियत सिर्फ एक नौकरानी की है। इस घर की बहू बनने की कोशिश करने की जरूरत भी ना है। आगी बात समझ में? इस घर की बहू तू जद कहवाई जावै रे, जद धन ल्यावै, दहेज ल्यावै, जो हमने मांगे ना वो म्हारी मांग पुगावै। ऐसा या ज्ञान देवेगी बे। मेरी बात सुन ले, जब जिंदा रहना चाहवै है तो चुपचाप पड़ी रहा कर, और जो कहा जावै उसने मान लिया कर। इसके अलावा जो एक जबान, एक लफ्ज भी काढ़या ना, जी तै मार दूंगा। बोले, जबान कोनी, जी तै मार दूंगा। लिकड़। चाल। तैयारी कोन्या करी है? तैयार है। कर दी के? उरै आ, उरै आ। देख पहले बढ़िया ढाल। आज तो तेरी जगह है ना, यो एक कमरा है, ठीक सै? काम करया कर और आड़े शिफ्ट हो जाया कर। आई बात समझ में? बेड का लारसा ना करे। ये तो तूड़ी का कमरा है। हाँ तो आज तो ये तेरा नाम कर दिया हमने। कच्चे घाट तू तू राजा की बेटी है, अक तन्ने बैठ देंगे, हैं? आड़े सारी ढाल की चीज मिलेंगी, चूहे भी हैं। माँ, थोड़ा बाहर का ना, तू शराम सी आ कमरे में। भूंड भी हैं। जीजी, मैं क्यूकर रहूंगी इस कमरे में? तू क्यूकर रहोगी? म्हारी सारे की जिंदगी में तूने बांस खिंडा रखी, हैं? तू जब ताईं इसमें नहीं रहोगी, तन्ने क्यूकर बेरा लागेगा? म्हारी नरक बना रखी तन्ने जिंदगी। ओए होए, न्यू बता, उरे सी आ जा नै, उड़े भीतर बड़न लाग रही, पाछे रहना है ना सै उड़े। हाँ। हैं? अक हमने भी उड़े खड़ा करेगी। ओ, तबीयत पानी ठीक सै ना? हैं? ठीक। होगी क्यों ना, इतना खा है। खाण तै याद आया सच्ची हो, नाश्ता पानी कित सै? बेटी, तो किसी ने बताया ना। ओहो। बताया कोन्या? तन्ने ज्ञान कोनी, तड़के नाश्ता पानी करया करें, ये पेट ने भूख भी लागे है, हैं? इसने ना लागती, ये ना लागे है, या तो छकी रहा है। ये तो चोरी तै, हाँ। बढ़ती बढ़ती खाए जा, पेट पूजा करे जा है। पाछे तो सीख तो ना रही। बता, कुण है सिखाणिया? और इनके कड़े नाश्ते पानी होते होंगे। ओए, ना। संभाल तेरी बन्नो ने, ठीक सै? हाँ, एक धरा कर उठती बैठती के। संभालांगे। के कोनी करे ना? किम्मे भी कोनी बनाया ना, अरे। मेरे ती के कही थी नाश्ता पानी की। जा परांठे की कही थी। अच्छा। इसने बेरा। अच्छा। कहनी पड़ेगी तेरे तै। आप तो लखण कोनी। माँ बाप तो मर गए, चाचा ने इतने लखण भी ना दे रखे के? थारे पर कौन सिखाया जाके लखण? आप सिखाण लाग रहे हैं जी, धीरे धीरे सीख जाएगी। ये बात है, पढ़ो तुम कोई ना सिखाओ। चिंता ना करो साहब, चिंता ना करो यार, सारे काम करेगी। बस तुम बताओ, तुम के खाओगे? अरे, मन्ने तो सुबेरे कही थी, मखा पोहा और चाय भेज दो बैठक में। बाबू, इब भी करिया है। मेरे तो थोड़े आगे पाछे दो ब्रेड से सेका, मतलब आप ही की बता दे। और मैं खाऊंगा आलू के परांठे। ये दूर रहा, मेरी बात सुने। 1 घंटा के भीतर जिसने जो कहा है वो बनना चाहिए, नहीं तेरी जान ना है, खा जाऊंगा मैं। और रुक जा, खा दिया करा, ओ पागल है। हाँ। ये किम्मे जेल ना हो, इस बरगी ना मरया करदी। इस बरगी न्यू ना मरया करे, न्यू मरया करे इस बरगी। मन्ने हो लेण दो जेल, देखी जागी। मन्ने हो लेण दो जेल। एक और दे, दे एक और। मन्ने हो लेण दो जेल। या सारे काम करेगी, भाज भाज का करेगी। इब के, इब बेरा लाग जाएगा इसने, के करना होया करे और के नहीं करना होया करे। हाँ। है ना भाभी, बेरा लाग जाएगा। ओ। हैं? इसने के भाभी कहा करे? नौकरानी है इस घर की, नौकरानी केवल। अरे इसने भीतर भेजो रसोई घर में और काम करवाओ इस पे। सुणदी कोनी के? खड़ी हो ले ना, तस्वीर बन लाग रही। हाँ? खड़ी हो ले ना। बार बार मैं कहनी पड़ेगी। चल। बार बार मैं कहनी पड़ेगी। अरे छोड़ दे ना, उड़े ताई के मेरा राह भूल गई हो। छोड़। ले, मैं इलाज कर आऊं मैं। हाँ, अच्छी तरिया कर दिए भाई, थोड़ा देख के करिए। भाई साहब, इस छोरी, इस बहू ने तो खून खा लिए। ठीक करे हो काम तो। हैं? असल में लट्ठा की यार से, देख, वो दो कुर्ते मेरे देख, कल के डडाव रुक के मार लाग रहे, मन्ने धो दो, धो दो, इतनी वो कुर्ते। कोई बात ना हाँ बाबू, तो। एक बार नाश्ता बना लेण दे इसने, या तेरे कुर्ते भी धोवेगी। जै या कुर्ते का लोहा नहीं लागी ना, तब मैं इसने धोऊंगी। और जो मेरी बेटी ने धो दिया, वो न्यू सोच लो दुनिया तो खो दिया। खानाबदोशां की खानाबदोश, गिरे होड़ खानदान की गिरी होड़ औलाद तू, हैं? ऊट मटीला ठा के रहोगी म्हारे घर का। क्या कर वो गैस चला के छोड़ आई तू, तेरी माँ रांड संभालेगी उस दूध ने। जीजी। के जीजी? मेरी माँ ते कह दे, तेरा कोई एक ना बनता। मैं न्यू कहूँ, जबान ने भीतर, भीतर घाल ले, भीतर हलक में उल्टी। तो थारे ब्याही मैं आ रही हूँ, मेरे माँ बाप ना आ रहे, मैं मरे मरे तमने कैसे दे? देख तेरी बेटी के लिए कुछ जबान लड़ाया। के करा माँ? बावली और के करा तू? पढ़ो, पढ़ो। हैं? के चाहवै है तू? के चाहवै है? हाँ तो तमे खुद बताओ ना। जबान ना लड़ावे। तो सारा दिन मैं काम करूँ। तो? फिर भी इस घर में बड़ी जब तक तम यो व्यवहार कर रही हो मेरे गेली। काम कौन करेगा? कौन करेगा काम? कौन करेगा काम है? मैं बताऊंगा कौन काम करेगा वैसे। करण तो लाग रही हूँ मैं काम। ये काम कर तू। अरे जबान लड़ाओ ना री, जबान लड़ाओ ना री। मेरी बात सुने, तेरे ते के समझाई थी बात समझ में ना आंदी के तेरा? कोनी आंती। ससुरे आप तो मर गए, हैं? इन हमारी छाती पर छोड़ गए। ये तो है जीजी की जब आती की। कुत्ते की कुत्ती। ए गिरे होड़ की गिरी होड़। किमे तो शर्म राखे। कोई तेरी छोरी ने गाल देगा न्यू जो अरे ना देखे। गाल दे दे। 14 ही साल सै के। तेरी छोरी ने। तेरे जैसे गिरे होड़ खानदान में तो कोना मैं, अक मन्ने कोई गाल देगा। ठीक सै। मान्य रे, मेरा जी तो ऐसा कर माँ। निरभाग। मैं एक बार इसका सर खोल दूंगा यार, मार के ना। ना। मार, ले, मन दे दे। रे, गाल दे, सांस पर नहीं लाग। इसका आखिर में ना पड़ती इसका। हाँ। हाँ, इब कर ना बात सुनो। आजा। के बात, दर्द हो गया के? हो गया रे इसका। दर्द हो गया। ला पापा को भी दिखा। दिखा ये कित सी लगी? कित सी लगी? दर्द हो गया। आजा। आजा, फिर जबान चलाओगी? फिर जबान चलाओगी के? दर्द हो गया मेरे बाप को। छोड़ दे भाई, छोड़ दे। छोड़ दे, छोड़ दे ना। हैं? मेरी माँ थी क्यों को हो? हैं? इसकी माँ की लाशा बनी। तिजोरी भर के गई है तेरी माँ म्हारी। तिजोरी भर के गई है, हैं? सारे अरमानां पै पाणी फेर राख्या था ना, कवा भी नहीं हमें। इसे सारे छोरे का तो नाश करके धर दिया गुंडी। ये ब्याह रहा ना, कवारा रहा यो। नाश करके धर दिया था ना म्हारे ढूंढ का। क्यों हाथ जोड़े है? नुए बोल, जुकर बोलण लाग रही थी। बोल। पट्टी, पट्टी बांध। कौन बांधे सै तेरे पट्टे? हैं? आप तो ताका झाकी करण लागी बे। टूट गया। टूट गया था। पड़ गए थे। गेर ना करो भाई, देख। गेर के ना मारा करो भाई, वो मार लिया कर दे। जी तो ऐसा कराया बे, बेमानू को। न्यू, न्यू मारा दे नहीं। चल दे, सांस को लाग जाएगा, किते गल जाएंगे। देखो, मर्दी ने। हाँ। इसका तो डर लग जा रहा है। ससुरी रांड। क्या है अगली? हाँ। करे और ना करे, बराबर हो जाएगा। इसने तो न्यू सता जो बस। ये बात होगी समझ में। कह बेबे, आज तो पाछा कदे कोनी करूं। चाचा ने बुलावां। चाचा। ओए मेरी चाची, और ना बताओगी। हाँ, कह माँ गलती होगी। फोन दूं के लागे? फोन करवा दे। फोन दूं? चाचा से बात कर ली। फोन दूं लागे? कहाँ फोन है? ए माँ, तड़के से लेके सांझ तक ये काम सै, चाले बेबे। पड़ी रहने दे ना वहाँ, क्यों गू का मुंह लग गया है, आजा। सारा काम कर लिए, फिर बताएगी। उन्होंने उठा कर धर दिए रे। और बाकी माँ छितरी हाथ में लगी। ए माँ, कितना तू ऐसा जीता मन्ने भी तेरे साथ ले जाते। तेरे बिना तेरे बेटी की कोई जगह नहीं आना। शालू है? चाचा, थम आड़े? हाय, यो के है? किसने हाथ लगाया तेरे? ये लाडो, के बात सै बेटा? बोल लगी किमे? के बोलूं चाचा, मन्ने तो नू ना बेरा। इस घर में आई उस दिन ते मन्ने किस बात की सजा देण लाग रहे? फिर मैं मर गया था? मेरे तै बताई क्यों ना तन्ने अक चाचा मेरे गैल नू नू हो रहा सै? किस मुंह तै बताऊं? तमने तो बिना माँ बाप के बेटे ब्याह दी थी, आधी पाल दी, कितने दुख दे दूं तमने ही मैं। फिर न्यू थोड़ी पाली थी बेटा, अक तेरी आंख्यां में आंसू देखूंगा। किस्मत है ना चाचा मेरी। ना बेटा। पहले माँ बाप का साथ नहीं रहा, अरे इब सासरे में भी है। या सारी गलती मेरी ए सै बेटा, मन्ने कुछ ना देख्या। मैं तो न्यू सोच्या बहुत बढ़िया घर परिवार सै, मेरी छोरी ने राणी की ढाल रखेंगे, पर मन्ने ना बेरा था अक तेरे गैल नू करेंगे। चिंता मत ना करे, इन्हें मैं बताऊंगा। रहण दे चाचा। बावली सै, तन्ने देख के छाती में आग लाग रही सै। बाहर लिकड़ो रे। चाचा, बात सुनो ना। बाहर लिकड़ो। तुमने छोरी का हाथ क्यूकर लगा दिया? आइए, आइए। किसने मारे मेरी छोरी के? हैं? हाँ, मन्ने। तेरी हिम्मत किस तरह होगी रे? सुन्नी। ना। मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, छोड़ दे। तेरा कसूर बतावांगे। तेरा कसूर। ये बात मैं सच तो बता। हाँ, मैं गलत आ गया। बेटी क्यों बुरा बता, हैं? हमने मारी। उमरा बरणिया के कोई जगह कोनी। आवा तो थोड़ा कम से कम 50 लाख रुपये लेके आवे रे। जिब तेरी बेटी की इज्जत हो रे। घणा दाऊद बणना आवे सै, म्हारे घर ना आके ना और जोर जोर तै किलकी मारे, इब बोले ना। इनकी कोई गलती ना है, इन्हें छोड़ दो, ये तो अपनी बेटी तै मिलण आए। अरे छोड़ देंगे, यो बुलाया किसने है? और कौन बुलावे था माँ, इसने फोन करा पाओगा? अरे, इसने कौन बुलावे था? इसका काल बुलावे था रे। मैं के कहूँ साहब, बड़ा सुसरा रह गया, मैं घणे मारदा अच्छा कोन लागूं, एक बार संभालो ना। चौधरी साहब। बट्टे पे रख में। जरमाट तो हुआ है भाई। हैं? या आवाज उड़ते ही जानी चाहिए। जड़े तने तेरी बेटी के फेरे करवाए थे और खाली हाथ डगाई थी, भूल गया के? जितनी गुंजाइश थी उतना मैंने कर तो दिया। अरे के है रे? अरे के कर दिया? किमे कराया तो कोनी। अरे गुंजाइश के थी तेरी? करया के तने? तने तो लीद, लीद करी बसे। चौधरी साहब। भीतर ले चल बेबे, अरे ना जुड़ दे। भीतर ने कह इसने, काल कोठड़ी में। अरे भाई, तम भी घणी सी बात ना करो, एक गाम में अपना बेरा पट जाएगा। भाई, ना आड़े बंधा रहने दो, पसीना में कीड़ी अपने आप बतला लेंगी। चौधरी साहब, मेरी छोरी की क्या गलती है? सारा कसूर तो मेरा सै। अरे तो तन्ने सजा देण लाग रहे सां, लाडले रिश्तेदार, आराम तै आड़े बंधा रहे। ठीक सै। ठीक है। हाँ। सेवा पाणी जरूरत पड़े, हाँ। रुक्का मार दिए। कुछ नहीं मिलेगा। जो गरीब मारया था। हाँ। ठीक है, हिसाब किताब तो फिर हम आप करण जाणा हां। हाँ। भीतर आओ तुम। आ जाओ साहब। आवांगे थोड़ी वार में और थोड़ी सेवा पाणी। चलो। चलो। चल बेटा, हमने ना रहना। धीरे बोल चाचा। अर देखो, मैं तो अड़े ना जाऊं, अर हाथ जोड़ूं, तम चले जाओ। किसी बात करण लग रही है, जी तै मार देंगे बेटा तन्ने। जब तो ना जांदी मैं, जब मन्ने ले गए ना तम, तो अपने परिवार में ते किसे ना छोड़े। कती कसाई है बाप, देख तो लिया होगा तमने। तो बेटा तन्ने एकली छोड़ के क्यूकर चला जाऊं? मेरी आत्मा धिक्कारेगी मन्ने, वो भाई तै के जवाब दूंगा जब ऊपर जाऊंगा? उस तै वादा करया था तेरा ख्याल रखूंगा। बेटा, हम और कित रहण लग जावांगे, दूसरे गाम चाल पड़ांगे। ना चाचा, मेरे साथ जो भी हो रहा है ना, उसमें ना थारी गलती ना मेरी, मेरी किस्मत का है वो तो। और मैं हाथ जोड़ूं थारे आगे, अगर मेरी वजह तै थारे कुछ हो गया ना, तो मैं अपने आप ने कदे माफ ना कर पाऊंगी। एक बार तो भगवान ने मेरे माँ बाप खोस लिए, दोबारा ना। तमने मेरी कसम ला के हाथ जोड़ूं, खुश हो जा माड़ा। कोई बात कोनी, घर में थोड़ी बहुत तो चाल्या करे, कहा सुनी हो जाया करे, टेम सब ठीक कर देगा। तम किसे आगे जिक्रा मत करियो। आपने अपनी बेटी की कसम, जाओ तम आड़े तै। मैं हाथ जोड़ूं, जा ना चाचा। ठीक सै बेटा, जै तू न्यूए चाहवै है, तो न्यूए सही। बाकी मेरी आत्मा मन्ने कदे जीण ना दे। खुश रह। इसने कह्या करें माँ ल्याणा। देख ले, बहू इतना छुट्टी का लेकर आ रही थी, देखते देखते आंख थक गई, पर सामान नहीं खत्म होया। वो कड़े गया? हाय माँ। बाबू कित गया? हैं? खोल खोल के भीतर तो नहीं जिमाण लग रही हो ना? अरे उसने तो पूछ लो, वा भी सै अक ना सै। मन्ने जब न्यू कही थी, मखा एक जणा घर रह जाओ, पर ना, सारे चलांगे। आपके भी खाण की आग लग रही थी, डट्या कोन्या गया घर ने। जल्दी। कड़े बेच दिया यो? कड़े बेच दिया यो? किसे तेरे चाचा? मन्ने ना बेरा। तन्ने ना बेरा तो और किसने बेरा? इस घर में के तू थी और के वो? बता दे भाभी, मेरा भाई घणे जोर तै मारै है, इब कल जब पिट गई ना, तो जी ए दे देगी। बेच दिया मन्ने। बेच दिया? बेच दिया। हूँ, यो घर एकदम इतना हलवा हलवा क्यूकर हो गया? किस तै बूझ के बेचा? हाय माँ। डर नहीं लाग्या तन्ने मौत तै? चाचा की क्या गलती है माँ, तू न्यू देख। अरे नकटे हैं दोनों चाचा और बेटी, मैं न्यू कहूँ इसने पहले घर तै काढो। मैं न्यू कहूँ, बात क्या देखण जा रहे हो? मार पिटाई का कोई फायदा कोनी। हाँ। या होली गुरशल, इसका मार ल्यो ना मार ल्यो, इसका कोई असर कोनी। माँ, चाचा भी कति धाप का खानाबदोश आदमी देख्या, न्यू बेरा है, उकी छोरी ने हम आड़े पिटण लाग रहे हाँ। फिर भी एकली ने छोड़, एकली ने छोड़ गया, देख। असल में वो भी जरूरत कोनी है उनने भी, पागल है, और तम भी ऊं राख रहे हो खामखा नाज का खर्च। इन्हें मारो धक्के गाल में और आप चली जाएगी किते। माँ सही कहण लाग रही है भाई, जब ताईं या इस घर में रहेगी ना, इतना दूसरे ब्याह के बारे में भी नहीं सोच सकते हम। चल निकल। और बड़ के ना बड़ जिए इस घर में। ना जिए। तेरे चाचा धोरै चली जाइए। इब कम तै कम यो रोज का कलबलाट तो ना रहेगा। हाँ, चिड़ियाघर बना दिया इस घर का। भगवान कसम, मैं न्यू कहूँ जमा छाती के पां ला रहा है। इब चिंता ना करे, यो रास्ता था तेरे बाप का। इब जाओ कड़े हो, रिश्ता कौन करवाओगा मेरे भाई का? बैठ जा, के गेट के बाहर खड़े सैं रिश्ते आले। बेटी, एक बार गेट खोली, भीतर बड़ांगे गाड़ी सुधा। हाँ। कि मैं ना साहब, पागल हो रही है अभी। मैं ताता सीळा पाणी पी लो आके भीतर में। पहले ही दिमाग खराब हो रहा है सबका, तो क्यों सामने से देख रहा है? आ जा, चल भीतर। मेरे चंदा छुप ना जाना, इन बादलों में कहीं, मेरे चंदा साथ निभाना, रूठ ना जाना कहीं। तो राम राम भाई सारयां नै, आपने नाटक देख लिया होगा। हमने इसमें कोई गुंजाइश नहीं छोड़ी अक भाई हम इस पर अत्याचार ना करां, सारी हद पार कर दी और फिर भी हम बच गए। ना कोर्ट कचेहरी होया, ना किसे ने रिपोर्ट लिखवाई, ना किसे ने किमे और किमे करया म्हारी गेल्या। कति साफ अपने घर में। इब दोबारा इस छोरे ने फिर ब्याह लेंगे। इसा हुआ है हर तीसरे घर में। अर भाई, या जो स्टोरी देखेगा ना, वो हर माणस शायद यो कमेंट भी करे, अक कहाणी अधूरी है, इंसाफ तो ना दिलाया। अगर यो ही जज्बा हम उस टाइम दिखावां ना, जब म्हारे स्यामी, म्हारे अगड़ पड़ोस में कोई सा केस होवे और उन्हें सच में इंसाफ की जरूरत हो, तो यो साथ, यो जज्बा हमने उड़े भी दिखाना चाहिए। यो तो एक काल्पनिक नाटक है, वह हकीकत हो है। पर मैं न्यू कहूँ, वे कानून तै तो बच जाएंगे, पर वो सबतै बड्डा कानून जो ऊपर बैठा है, उस तै क्यूकर बचेंगे? तो ये समाज में जो बुराइयां फैल रही है ना, इन्हें खत्म कर दो, रोक दो आड़ै की आड़ै। हमारा तो एक जरिया है, अक एक छोटे से नाटक तै हम दो चार बंदे का भी अगर यो दिमाग ठीक कर सकां तो हो जाना चाहिए, और कोई दिक्कत नहीं है। बढ़िया स्टोरी लागी हो, अच्छे अच्छे कमेंट करियो, लाइक शेयर का जोटा मारियो, और भाई सारी टीम की तरफ तै सबने हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम।